जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरन अभी जाने वाला हूँ पानी टंकी के ऊपर, ऊपर जाके अपन गांव के व्यू ला दिखाहूँ। तो आप मन लास्ट तक बने रहिहू और चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल में सेलेक्ट कर लो। तो चलो चलथन ऊपर। तो संगवारी हो, मैं चढ़त हूँ पानी टंकी ऊपर। अब आप मन देखव, ऊपर के व्यू आप मन ला दिखाहूँ, तो लास्ट तक बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन पानी टंकी के ऊपर। देख सकत हो आप मन वीडियो वीडियो में। तो अभी हमन दिखाबो अभी अपन गांव के नज़ारा, तो आप मन बने रहो। तो संगवारी हो, देख सकत हो हमर गांव के व्यू कैसे दिखत हे पूरा। ये हरे हमर गांव के जैतखाम, वो पास हे मोर घर, है नी? और वो हरे हमर गांव के तालाब, और एती हरे पूरा बस्ती देख सकत हो। हर एक एक बस्ती बटे हे। कैसे दिखत हे आप मन कमेंट में बताहू संगवारी हो। अउ वो तरफ से चलो, अउ दिखा देथन वो तरफ तलो के। देख सकत हो संगवारी हो, ये तरफ भी गाँव है अउ खेत खार है, ये देख सकत हो आप मन हरन वीडियो में। बस। ये तो गाँव के स्कूल। ये गाँव के स्कूल है, देख सकत हो। हो गया। चल ठीक। तो संगवारी हो, कैसे लगिस हमर गांव के व्यू देख के आप मन हरन कमेंट में बताहू, और वीडियो अच्छा लगी तो लाइक कर देहू और चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल में सेलेक्ट कर लेहू। हाँ, और वीडियो ला अपन दोस्त के साथ शेयर करना मत भूलहू संगवारी हो। तो फिर मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।